शाबास। दकारोच काय अतरा लोकून बापू? दकारे कोनी, मूर्ती बकम छ। काई मूर्ती जात। पण एक बापूर मूर्ती छेनी, वोर सारू भजन छ। ये बापू सारू भजन छ। हा। 13 दन हेगे बापून चलेगो। हा। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। बोलो रे साधु संतन की जय। गण गाऊचू सुंडेवाळेन, शिव पार्वती रे बाळेन, गणनायका बुद्धिदायका, सद्बुद्धि दे हमनेन। गण गाऊचू सुंडेवाळेन, शिव पार्वती रे बाळेन, गणनायका बुद्धिदायका, सद्बुद्धि दे हमेन। गण गाऊचू सुंडेवाळेन, पार्वती रे बाळेन। गणनायका बुद्धिदायका, सद्बुद्धि दे हमेन, सद्बुद्धि दे हमेन। गण गाऊचू सुंडेवाळेन। ओ पार्वती रे बाळेन। नवीन चिलकरी। हा। छ कोनी? जमरोच मस्त। जमरोच। हा। तू तर सारी जगेवाळेर भजन जमायची, मार काय रकाडेवाळो छी काई? हा, काई वे नी, आपण हाट बाजारे पुरता हेगो, बस हेगो, आपण काई। तिकिटे पुरता हे जावा, टेन्शन। हा, बस हेगो। काय के? हा। गण गाऊचू सुंडेवाळेन। सुंडेवाळेन, ओ पार्वती रे बाळेन। बुद्धी रकाड, बुद्धी दे द। शाबास। मन आंग लेजो महाराज। हा। करन गणपती नानू को। हा। करन काय के? 10च मिनिट वेळ छ बेटा आपल्याला, जास्त छे नी। दी शब्देम। हा। गणपतीन बोला लिदे। बोर्ड बदला ना गेस्टी, हेगो, जमगो। काई कम लागे नी, पुसद नांदेड करना काम। करन काय कच, एक बापूर भजन बोला आपण। हा, बोल, बोल, बोल। बेनरो वर विरळिया डावले म बापू, ए हरदम पावले पावले म। बेनरो वर विरळिया डावले म बापू, ए हरदम पावले पावले म। विरळिया डावले म बापू, हरदम पावले पावले म। बेनरो वर विरळिया डावले म बापू, हरदम पावले पावले म। बेनरो वर विरळिया डावले म बापू। हरदम पावले पावले म। बापू हरदाव छ। हा बा। अरे तीन बेटी दी बेटा। शाबास। आवडा परपंच छोडन बापू चलेगो। चलेगो, चलेगो। मळच मूर्ती? फेर मळेनी, अब रप्या ढग माल द महाराज तरी मळेनी। मळेनी, मळेनी। कतराई महाराज बलाव तरी बापू दिसावाळो छेनी। कतराई बलाव। हाव। लाखेती बलावनी बापू दकायनी म्हणजे दकायच वाळो छे। मळेनी, मळेनी। करन काय के? हा। बेनरो वर विरळिया डावले म बापू, ए हरदम पावले पावले म। रोवर विरळिया डावले म बापू, ए हरदम पावले पावले म। बेनरो गळो पकडन। वा, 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 बोला। धन संपत्ती विराचायनी मन। ए भिया, हा। मन मेल गोकुळाचे झाले बापू, ए हरदम पावले पावले म। काई के? हा। भेनेरो गळो पकडन। हाव रे। बापू दकारोच काई? दिसाय नी। दकावच? हा। दकारो कोनी, बापूर मूर्ती दकायवाळ छेनी। मळेवाळ छेनी भिया। मळच काई? हावा। अरे कतराई पिसा द। शाबास। कतराई सोनो मेल। हावा। मळच काई? कतराई महाराजला। मळेनी, मळेनी। मळेवाळ छेनी, बापू चलो गो, एक वेळा फेर मळ ना। एक डाव चले गो। आये नी भिया। खांदे परेर हात चले गो बा, छोरार। शाबास। छोरार खांदे परेर हात चले गो। हा। अब? मळेनी। मळच काई? हा, हा। करन काई के? हा। भेन रोवर वीरणी। हरा धाव दे बाबू, ए हरा धाव बाबूले, बाबूले मैं। रोवर वीरणी धावले मैं बाबू, ए हरा धाव बाबूले, बाबूले मैं। ए पहिलो आयो दवाळीरो दन। अरे भाई वाह। ए वाट देख रे वीरा, मोबी वीरारो। बोल, बोल। मन मेल गोकुळ दे। बाबू, अरे धाव पाऊले, पाऊले मैं। ए रोवर वीरणी धावले मैं बाबू। ए बाबू। धाव पाऊले, पाऊले मैं। देश परगो पण तमा सरीक झिलकरी देखो कोनी। मळेनी। मळच काई? हा, पण पिसा हमार हमेन देना केस बापू, देखेस। खाली कोस तू। तमार तमेनच। हा, तारो गाम। अब कसी भेरेच? 8 बजारे पुता सवार बदवार आलीस कोनी? चालू, चालू, तू एवढी डायरी चालूच नी। हा, उस्तो रोज सकाळी बसा तू। बोलतो तो नी। रीताबाई संतोष राठोड, डोकरार बोडी। तनुबाई किरण राठोड, डोकरार बोडी यांचे दोई सामुती 50 रुपया पारितोषिक आयच। वेगे तिकीटे पुरता। हा। काही टेन्शन छे। जमतो। नरो गळो पकडन। लागो रे, 12, 10। मळच काई? भाई वा, भाई वा, भाई। हा? या, ए बापू दिसेनी भिया, ये मंडपेमा। बोल, बोल। आप केर सारू रे? हा। केर सारू मळिया? आवडी। चले गो रे, चले गो। फेर मळेनी। मळेनी। हा। मन मेल गोकुळ से चाले रे। ए हर धाव पाऊले, पाऊले मैं। रोवर वीरणिया धावले मैं बापू। ए हर धाव पाऊले, पाऊले मैं। सेवालाल महाराज की जय।